बुझाता नहीं कि हम ऐसा कौन कर्म कैले बानी कि हम बाजी ने रोई गईनी। आज परस के दिन हुए जूतिया, आज के दिन सब कोई जूतिया भूखल बाटे और हम ऐसे ही बैठल बानी। ए जूतिया महाराज हमरो गोद भरले रहती तो हम जूतिया करती न। काजन ऐसा हमरा में कौन ऐसा कमी रही कि आज तक ले हमार गोद सुने रह गई। सब कोई हमरा के ताना मारत रहला। भीड़ बाटे की लई का मगरमच्छ के आंसू गिरावे लगलू। आए बरिस त्योहार के दिन इहे बाकी रह गरला का तारी है मगरमच्छ के आंसू ये गिरल का देखला के बतावा ना। ऐसे काहे कहतनी मम्मी जी, ऐसे हम भागी ना रहती तो रो ऐसे ना कहती। तो सोच ले नहर में मुंह करिया करवले हो खबी, यही से ना भगवान तो कई दिन देखावता ना न तो तोरा से पीछे के कोका गो लोग लइका वाली हो गईली सब बताव ना। सबके कहत त अच्छो लागत लेकिन रोवा कहत न में तुमको ऐसे नहीं गेला। काहे ना कह हमार शौक ना हवे कि हमहू दादी कहैती बताव ना। तोरा संग के तो बुझाता कि एक एगो टीम खड़ा कर दियली से आ तू एगो छुछुनरो ना पैदा कइली। अच्छा ये बताइए हमरा में क्या गलती बा? हमारे हाथ में थोड़ी बहुत तो भगवान के हाथ में न बा। भगवान के हाथ में तो कान खोल के सुन ले। आज जानत ना कि जीवतिया हवे हमनी के नहाए धोए जातन जा घर में रही है तू ठीक बाटे ना। हमनी के आगे पड़ गईली तब तो के बताई सोच ली है। चल घर में जो। अरे घर में जा ना, घर में जा मारू लाता से कि जान जाइबू बाजे बहिला होके तू करत तारू। घर में से कहीं निकली है मत अपन शकल मत देखाइए क्यों न के आवो तरी तू करे खातिर देखो ना समर रे तुए खराब कर दिहलस। कनिया अरे ना भइल तैयारी हो। हां मम्मी जी। हाय धा तेल बधा दा चलो धा। अरे तेल बधा दा चलो। अरे दिमाग खराब कर दिहलस हो बजी नहीं है फिर तेल आवत नहीं देखत त बैठ के रोवतिया। अरे लगा जी तो कुल बात मत बतियाई अभी ठीक नु। अभी रहो सब यही जबानी जा हम तो जे लोग लइका वाला रहेला उ न जीवतिया करेला ओ जे के जीवतिया में देबे ना करे नु एथु का करी बैठ के रोवा ना रोवतारी के रड़बड़ की पता नहीं। अभी तक टाइम भइल चाहे के जी इतना जल्दबाजी का मम्मी जी कहनी कि यहां भी संग हे में धले तनी लोटा में डाल दे। मुंह में खर और कुछ ठेकाई के ना चाहिए तो आदमी तनी लेटे नहीं है त ठीक नु बटू तू काहे लेट क दिहलु सब लोग चल गनु से तेल लेके आवत रहे त ई मेला लगा के जात रही से लाइने से न ताकि का बता लावे के देखत रही। अच्छा तू ही बतावा ये कनिया में कि हम का बेकार कह देनी हमी हैं जब ओके देवी देवता देते ने खंजा लोग लइका त बैठ के रोवला से बरिस त्योहार के दिन घर में केउ रोवला त खिसना पड़ेला। बाप रे बाप रोत हम देखि साले भर में आओ त खुशखबरी दे देनी मम्मी जी के जान जाई। हां चले कनी जरूर को बाप कइले होई ऐसे त भोगत ये कहे के त ना चाहिए। जी मम्मी जी चली अब का दे गावा एक कनी गीतिया गावा गंगा माई के ऊ लगता मम्मी जी चल गनी का। हम पीछे जाता नहीं भले हमको भगवान रखन दिले तो का पता आजो से हमरा पर दया कर दिए ना। जीवतिये के पर्व होवे सुनी जाता रही हम उन्हें हम जैसे ले बनी जो वैसे हम सब ले बनी पूजा के सामान है कुल जैसे करब जो वैसे हम पीछे करब लुकवा ले तनी। गंगा माई के ऊंची हरिया तीवैया एक गंगा मैया देखता बिलार नियर रास्ता कटलस ना। जी मम्मी जी छेग लइका नहीं खे आई देखी तो जूतिया हाथ में लेके अरे एकदम बेशरम हो गइल बिया हो दादा कतन समझा के करा खातिर करबी रे के करा खातिर करबी रे आय बाज बहिला जूतिया करेली स बताव ना बताओ आज कतरा निमन दिन रहल खराब कर दिहल उला शरम लागत तोहरा को का भइल बा। अच्छा रौरे बताई बाबूजी बाज बहिला खातिर जूतिया हवे तहारे पतो हियो जुतिया बहन बाबा के तोर बहिना हटे। अजी पापा जी रो बुझाता नहीं खे इहां के परछाई परिता हमने के बाल बच्चे के कुछ हो जइता। अरे कैसे होई काहे से बोलते हैं छोड़ के तू करत तू छड़ जाता देखो ये करे के ले जाओ करको भरी है बहुत अरे बाबूजी रो वो पुरान का जमाना लोटा ऐसे कैसे बोले भरी है जी रसगुल्ला ले खाए के दिल खराब। अरे करही के ना बा हो जई त ना करी त। अरे टोला महला के पागल भेल बड़ू टोला महल तू ऐसे करबू त टोला महला चले रे अम्मा चल जी पीछे रह सब सकता ढेर बा
लिया जा लिया जा ए गंगा मैया रे दे तू अपनी लहरी लहरिया तो डूबी धसी जाई। अरे हो वाला गावा ना हो बताई दो ना गंगा मैया केतना दूरी बता दो ना गंगा मैया केतना दूरी अपना गंगा माई के चुनरी चढ़ाइबो अपना गंगा माई के चुनरी चढ़ाइबो बता दो ना गंगा मैया केतना है दूरी बता दो ना गंगा मैया केतना है दूरी अपना गंगा माई के पियरी चढ़ाइबो अपना गंगा माई के पियरी चढ़ाइबो अरे चुनरी चढ़ाइबो जरूरी जरूरी बता दो ना गंगा मैया केतना दूरी बता दो ना गंगा मैया केतना दूरी अपना गंगा माई के सेनुरा चढ़ाइबो अपना गंगा माई के सेनुरा चढ़ाइबो अरे चूड़िया चढ़ाइबो जरूरी जरूरी बता दो ना गंगा मैया केतना